तं योऽस्मान् धुर्वतितं धुर्वयं वयं धुर्वामः देवानामसिवनितमगुं ससितमम्बप्रीतमं जिष्टतमं देवहूतमं मा ॐ वनस्पतिरसोद्भूतो गन्धाढ्यो गन्ध उत्तमः आग्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां धूपमाग्रापयामि। भगवते श्री सांब सदाशिवाय उमेश्वराय नमः। ओम अग्निर्ज्योतिर्ज्योतिरग्निः स्वाहा सूर्यो ज्योतिर्ज्योतिः सूर्यः स्वाहा अग्निर्वर्चो ज्योतिर्वर्चः स्वाहा सूर्यो वर्चो ज्योतिर्वर्चः स्वाहा ज्योतिः सूर्यः सूर्यो ज्योतिः स्वाहा वनस्पति सज्जं च वर्ति संयुक्तं वह्निना योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यतिमिरापहं भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहि मां निरयाद्भूतात् दीपज्योतिर्नमोऽस्तु ते दीपमाग्रापयामि। भगवते श्री सांब सदाशिवाय उमेश्वराय नमः।